রাতে বাইরে তারপরে পরিষ্কার প্রাপ্ত হতে পারো তারপর বছরে না সরস্বতী রাখা করতে পারো আমি তো বাড়াবো শুরু সকালে বুঝে আর কেন জানিস ও করিবা ধরতি সোনারাতি তে গাই তোরে তোতি মেরে कलार प्रकार की आहार की दशरथ प्रकार को जाने बारो तांको इसको प्रार्थना दे बारो तांको घरे में अपनी प्रार्थना को बुला दे बारो आवे तो आरो हेलो डार्लिंग श्यामा साहेब चलना राधावाणी कलारे मोना भोगो के शिव पार्वती संजय संजय गोपापुरी राधा ऐसा कोई क्या लिखते लोग हैं काय कथा पत्र से पत्र काय से पत्र बने काय पत्र मैं आज के जुग में तुम्हें काय रूपे जन्म है फिर तो मते है बता मां सते भाई में भाई कहां जन्म कथा के जमा के भाई माने तुम्हारा आज के जन्म कथा बोले ई कथा भाई में विश्वास कर तुम्हें काय रूपे जन्म है तुम्हें का माने जन्म है तुम्हारे माता पिता के थिले से कथा कहवा को करवा ई कथा जाने तुम्हें का करवा दे रखा ए माहे कथा सुनले मैं का करवा जानछो मां केना भी दिनी तोर बो केना जन्म होइतिले बले आधार कार्ड ठिकाना भी मांगबे गो मानो सते बिला हम का बोली जवाब दे मोर का आधार कार्ड नेतिला तूने भी कहि देबे ना गो आजकल ये माँ बाप हर सब कुछ लागू से बोल सकते साथेरो ये कथा हमारे विश्वास करवा का एवे रानी लो तुम्हें घोटा सत्य दिखाया जापरा कर ये चाइता जो ने खाली करी तुम्हें पत्र से महत्व जीवन जन्म कथा इजा घरे विश्वास करवा का इजा कहले मोर बो बोले विश्वास करली साथेरो कहला एमा बोझ दे करी माना अगर बुझा गई करीमाना पोतंदा तेरा धागा माया धागा तूने माना गई करी तूने माना गई करी
ପ୍ରକୃତିରେ ରାଧା ପୂର୍ବ ଯୁଗରେ କେନ୍ତା ରୂପରେ ଜାଣିଛି ଜନ୍ମ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା ହେଇଥିଲା ଲୋ हे महारानी कवैया जन दे सुरह कहो अति मोर राज जनमा আমাকে প্রকাশ এবং ময়ম কলার সমারোহী রাধারানী কলার বিজেপি তোমরা প্রকাশিত রানী কারা তাঙ্কর উৎসাহিত প্রার্থনাতে কারা আরে তোমার একটা সামারি হানি করে করে থতো ওই বলে করমুতা মায়ের কাই বলি তোমরা দেখলু তুমি যে পয়সা মারি হেবার বুঝে হরি বলে বললে কে বুঝে তুই বি তোরটা বহরে করে মারি হনি এবার রাধিকা বলবে না বেসুরা কহু অতি বড় আজ জনম এবার রাধিকা বাবা গরু জাতরে অনাদি শূন্যম দলে আগে কালুতে রহিবে হজেরি আরামে আগে কালুতে রহিবে হজেরি আরামে সম্ভব মনে চলে চলি হারাবে ଏହି ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ପାଣି ପବନ ନେଇଥାଏ ଜୀବ ପର୍ବ ନେଇଥାଏ କି କୀଟ ପତଙ୍ଗ ନେଇଥାଏ କି କୌଣସି ଜୀବଜନ୍ତୁଟା ନେଇଥାଏ ହେଲେ ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ লতা তরু তৃণ ছবরে কোটি জীবজন্তু কি হে নেই କୌଣସି ଜାତ ନାହିଁ জলমল সৃষ্টি ଥିଲା ହେଲେ କିଏ କିଏ ଜନ୍ମ ସର୍ବପ୍ରଥମେ ଜାଣିଛ ଆଦି ଏବଂ ଅନାଦି ଜନ୍ମ ହେଲେ প্রথম এই সংসারে আদি অনাদি জন্ম হয় ଜନ୍ମ ହେଲେ আচ্ছা আচ্ছা আর ଗୋଟେ ବଟ ଅମଳରେ ପିଳି ରଖିଥିଲେ ଯେ ଆଦି ମାତାଙ୍କର ଗର୍ଭରେ ତିନିଟା ସନ୍ତାନ ପୁଅ ଜନ୍ମ ହେଲା ମାଟିଟା ସନ୍ତାନରେ କେ କେଲା କିଏ କିଏ ଜାଣିଛ বলা ধূসর ধর্মটি ନେଇ ତ ହେଟା ନେଇଛି ସର୍ବପ୍ରଥମେ ଜନ୍ମ ହେଲେ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ମହେଶ୍ୱର ପରେଚର ଯେତେବେଳେ ଆଦି ମାତା ଜନ୍ମ କଲେ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ମହେଶ୍ୱର କେ কোন কোন অচল রে বুঝি ହେଲେ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ କଲେ ଅନାଦି ନିରାକାର ତେଲ ନେଇ ସେ ସମୟରେ ଅନାଦିଟା ମାୟା ହେଇଗଲେ ମାୟା ହେଇଗଲେ ଆଦି ମାତାଙ୍କ ଗର୍ଭରେ ଚିନ୍ତା ପଶିଗଲା চিন্তা করিবার কারণ করে জানিস মোর স্বামী তো মোর পাশে নেই না পৃথিবী পুত্রে আর চেষ্টা করিনি পৃথিবীকে সৃষ্টি সৃষ্টি করনি বলে আর আদি মাতা মনে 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 বিচার করে চিন্তা করে আর ভাবলে আর সর্বপ্রথমে ব্রহ্মাঙ্কর পাকে পড়ে যাচ্ছে ব্রহ্মাঙ্কর পাকে গলে আর কারা কইছেন জানিস হে ব্রহ্মা তুমি মোর সঙ্গে রতিপ্রীতি করো যে তুমি আমি রতিপ্রীতি করে বলে পৃথিবী সৃষ্টি সৃষ্টি হেবা বলে কর্মা বলে ব্রহ্মা বলে মা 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 তুমি মতে এত পাপ করে কাজে কହୁଛ তোমার গর্ভে মতে জন্ম কইছ আর তুমি মতে এত পাপ কথা কହୁছ মোর দ্বারা नहीं करे जो विष्णु पर पाके दे रखो तीन नंबर माता आगे माता विष्णु पर पाके विष्णु যদি কইছ হে বিষ্ণু তুমি মোর সঙ্গে রতিপ্রীতি করো বলে বিষ্ণু বিষ্ণু কথা বিষ্ণু বলে মা মতে তুমি যে জমিতে মতে জন্ম করিছ সে জমিতে মতে পুরি হরণ করবার কହୁছ ମୁଁ ଏନ୍ତା ପାପ କରି ପାରେ তুমি যত মোর শাস্ত্র মন্ত্র पर পাকে পড়ে যাও বলে মোর দ্বারা नहीं পারে বলে आदि माता काना करनी बोले तीन नंबर महेश्वर पर पाके पड़े गले महेश्वर के रति राम भिको करूछ শিবা বুড়া नहीं ना गो शिव गो দেব বুড়া তো গুণে গুণে পে করি রে हां
ই কাঁচা বলে তা গজা মজা কথা মজা লোকে দেখো যে তাকে গজা লোকে नहीं करियो मोहे तो ये जे गंधार कर कथा तो आदि वाक्य कहले मोहे तो तुम्हें मोर सारे प्रीति करो बोला के मोहे तो से कथा के हम कोई कोई आदि वाक्य कथा रे হবে রকি প্रीति করি দেবে যে এই কথা কে ব্রহ্মা বিষ্ণু জানি পায় আর কা বলে জানিস মাতা তুমি যে জমিতে জন্ম করো তুমি সে জমিকে তুমি ভরণ করাও ধন্য মা जो तुम्हें जे जनिके तुम निंदा करिছো अपमान करिছো मास के थरे तुमर जनी असुध हेबा बोली बोलीटा ब्रह्मा विष्णु आदि माता के अभिशाप करे तेणु कोई हम नारी जातिटा मास के थरे पुष्पवती हेतिलो साथी लेबो जे साथी आछी আর আদি মাতা কামরে অভিশাপ করে জানিছো ব্রহ্মা কে বলে ब्रह्मा तुम्हें बसना रखी करो बोला के नहीं कहलो जो जब पृथ्वी पुष्टरे तुमर कौन जाने पूजा नहीं हेबा कौन जाने तुमके सेवा नहीं करबे यदि पूजा करे भी ब्रह्मा विष्णु महेश्वर तीनटा के तीन हाथ में रखो साथे बाबू जनता बोली करी ब्रह्मा के साथ करे बोले ब्रह्मा को पूरा कौन जाने नहीं हेबा रखला बुझलो तो हां ये तीन लोग गोटे साथ से रखो और विष्णु के साथ करे जे जन के तुम्हें घृणा करो निदालेर सत्य त्रेतया धर्मण कर चारिटा जीवने खाली जनी और একটা জন্ম হইব কইছে আর মহেশ্বরের কারণ কথা জানিস তো মহেশ্বরকে আশীর্বাদ দিছে কা বলে জানিস হে মহেশ্বর পুও তুমি মোর কথা মানি করে তুমি মোর সঙ্গে রতি প্রীতি করো পৃথিবী পুত্রের সমস্ত দন্ত মানবে নিধরি বুঝন অন্ধক নয়ন ও পুত্রীকে পুত্র দেব বর্ধ জনকে বড় দেব ভাই तेरे को महेश्वर शिव के सब लोग पूजा करते हैं हे हरिलो हेरे मोर माता पिता के थे नहीं तो हमारा भी का बोले छोड़ मन गई सुख का बोलना पिता चली आगे सुप्रभा बोलना माता मोहरा नरी हो शुक्र के नादा के मोहरा आगे माता मोहरा